गोली चली का? हाँ भाई, होली में गोली चलबे करी। यानी ट्रेंडिंग स्टार अंतरिक्ष में गाना बाजी, अंतरिक्ष में भी गाना, यानी होली में गोली चली। ये हम ना, ई पवन यानी पावर स्टार भैया कहते हैं कि होली में गोली चली कहाँ है? अंतरिक्ष में। तो खेसारी लाल भैया लेके आ रहल बड़ा बहुत धमाका, यानी कि बहुत ही बवाल गाना। ई कब गाना आई, कहाँ से आई, कौना कंपनी से आई, अभी तक एकर कोनो खोज खबर बा कि नहीं खे, कहाँ से बा? जब तक सच में बवाल चैनल के जब तक सब्सक्राइब ना करब लोग तो मालूम कैसे चली? बहुत सारा फेक पोस्टर भी लॉन्च हो जाता, तो बहुत लोग फैन का बढ़ा जाता कि कहाँ से गाना आई, कहाँ से ना आई। तो इस सच ही बतावे वाला चैनल कि रोग लोग के गाना कहाँ से आई। ई पारुल यादव को शूटिंग होता, यानी कि खेसारी लाल भैया का शूटिंग करे में बहुत सारा मेहनत लागेला, और सही एगो गाना 3 मिनट के ना बन जाला। रोरा लोग के लागेला कि 3 मिनट के गाना देख लें तो गाना पुरान हो गई। गाना पुरान ना होला भाई, एगो गाना बना में कितना आर्टिस्ट पीछे काम करेला, कितना पैसा लागेला, ई रउआ लोग का अंदाजा होखबे करे। देखी कितना मेहनत कर खेसारी भैया खुद स्मोक जलावता है, आ गाना के खुद अपन शूट भी कराता है, ताकि गाना बेहतर से बेहतर रउआ लोग के मार्केट में परोसी। और सही गाना खेसारी लाल भैया ट्रेंडिंग यानी हर जगह ना बाजेला। रउआ लोग के मालूम है कभी तता काला जा गाना मार्केट में एकदम धमाल मचैले बा। असो के 2026 के होली अगर बात कर देल जाओ तो कोई के बस के बात नहीं है मार्केट में बाजल। कैसे के खेसारी भैया जबरदस्त जब से चुनाव लड़ के आइल बड़े, आ चुनाव से के अलविदा यानी कि बोले बड़े कि हमारा भी चुनाव पर तनिको ध्यान नहीं के, कैसे के हमार फैन जितना भी बा नाराज बा, यह के वजह से हम गाना पर ज्यादातर ध्यान देम। लेकिन एगो और बात बता देवल चाहता नहीं कि गाना कौना चैनल से आई, कौना कंपनी से आई, कब रिलीजिंग डेट बा, ई वीडियो में कभी भी कहीं भी बता सकते नहीं। ऐसे फुल गाना यानी फुल वीडियो ना देखब लोग तो मालूम ना चली कि पोस्टर यानी होली में गोली चली कब रिलीज बा, नहीं आवत। सच साबित हो।